याद होते मासी जी ਹੁਣ ਨਹੀਂ ਆਉਣਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਯਾਦ। मासी को याद है थानू वो पार्टीशन वक्त दी गल्लां कुछ याद ने सब याद है। तो कुछ दसो बोलो उनकी बोलना मैं थोड़ा बोलो थोड़ा किरण रिकॉर्डिंग करे तुसी याद थोड़ा ਜਦੋਂ ਪਾਕਿਸਤਾਨ ਬਣਿਆ ਤੇ ਰਾਤ ਨੂੰ ਬੰਦੂਕਾਂ ਤੇ ਤੋਪਾਂ ਚੱਲਣ ਲੱਗ ਪਈਆਂ ਚਾਰੋਂ ਪਾਸੇ ਪਹਾੜਾਂ ਵਿੱਚ ਤੇ ਸਭ ਕਹਿੰਦੇ ਨਿਕਲ ਜਾਓ ਕੋਈ ਰਸਤਾ ਹੀ ਨਹੀਂ ਸੀ। ਫਿਰ ਚਾਚਾ ਜੀ ਨੇ ਗਊਆਂ ਮੱਝਾਂ ਦੇ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਸੰਗਲ ਖੋਲ ਦਿੱਤੇ ਭਈ ਪਿੱਛੇ ਅਸੀਂ ਜਾਵਾਂਗੇ ਪਿੱਛੋਂ ਪਤਾ ਨਹੀਂ ਅੱਗਾ ਲੱਗਣ ਤੇ ਮੈਂ ਮੈਂ ਹੋਇਆ ਸੀ ਬੱਚਾ ਹੋਇਆ ਸੀ ਬਾਸ਼ਣ ਹੋਈ ਸੀ ਮੈਂ ਉੱਥੋਂ ਟੁਰੀ ਸਾਡੇ ਕੋਲ ਟੁਰਿਆ ਨਹੀਂ ਸੀ ਜਾਂਦਾ ਸਾਰਾ ਜ਼ੇਵਰ ਚਾਚਾ ਜੀ ਨੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਦੇ ਦਿੱਤਾ ਕਹਿਣ ਲੱਗੇ ਤੂੰ ਜਵਾਨ ਮੁੰਡਾ ਤੂੰ ਲੈ ਜਾਏਗਾ ਮੈਂ ਪਤਾ ਨਹੀਂ ਫਸ ਜਾਵਾਂ। ਅਸੀਂ ਟੁਰਦੇ ਆਏ ਰਸਤੇ 'ਚ ਇੰਨੀ ਪਿਆਸ ਲੱਗੀ ਐਡੇ ਖੂਹ ਸਾਨੂੰ ਉੱਥੋਂ ਦੋਟਿਆਂ ਨਾਲ ਪਾਣੀ ਪੀਤਾ। ਫਿਰ ਅੱਗੇ ਆਏ ਰਸਤੇ ਤੋਪਾਂ ਹੀ ਚੱਲਦੀਆਂ ਰਹੀਆਂ। ਇੱਕ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਅਸੀਂ ਨਿਕਲਣ ਲੱਗੇ ਤੇ ਪਿੱਛੋਂ ਆਵਾਜ਼ਾਂ ਆਈਆਂ ਅਸੀਂ ਉਲਟੇ ਰਸਤੇ ਪੈ ਗਏ ਤੇ ਚਾਚਾ ਜੀ ਹੋਰੀ ਤੇ ਨਿਕਲ ਗਏ ਠੀਕ ਅਸੀਂ ਲੋਕ ਫਸ ਗਏ ਸਾਰੇ ਉੱਥੇ ਬੜੇ ਲੋਕ ਸਨ। ਫਿਰ ਉੱਥੇ ਦਾ ਤਹਿਸੀਲਦਾਰ ਆਇਆ ਉਹਨੇ ਆ ਕੇ ਸੰਖੀਆ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਦਿੱਤਾ ਭਈ ਨੂੰਹਾਂ ਧੀਆਂ ਨੂੰ ਖਵਾ ਦਿਓ ਹੁਣ ਘਿਰ ਗਏ ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਜੰਗਲਾਂ 'ਚ ਘਿਰ ਗਏ ਆ ਉਹਨਾਂ ਨੇ ਖਵਾ ਦਿੱਤਾ ਉਹ ਸੰਖੀ ਆਪਣੇ ਸਰੀਰ 'ਚ ਨਾ ਥੋੜੀ ਦੇਰ ਅੱਗੇ ਆਏ ਤੇ ਮੁਸਲਮਾਨ ਆਏ ਇੰਨੇ ਬਾਹਾਂ ਪਕੜ ਕੇ ਲੈ ਗਏ ਮੈਨੂੰ ਵੀ ਪਕੜ ਲਿਆ ਮੇਰੇ ਕੋਲ ਬੇਬੀ ਸੀ ਤੇ ਕਹਿੰਦੇ ਭਾਬੀ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਬੇਬੀ ਤਾਂ ਦੇ ਜਾ ਇਹਨੂੰ ਨੂੰ ਤੇ ਲੈ ਕੇ ਚਾਚਾ ਜੀ ਨਿਕਲਿਆ ਸਿੱਧੇ ਰਸਤੇ ਬੇਬੀ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਤੇ ਫਿਰ ਉਹ ਲੈ ਕੇ ਮੈਂ ਉੱਥੇ ਮੇਰੇ ਕੋਲ ਸੀ ਬੇਬੀ ਅਸੀਂ ਆਏ ਉੱਥੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆ ਕੇ ਨੇ ਕਿ ਗ੍ਰਾਮ ਵਿੱਚ ਕਮਰੇ ਛੱਡ ਦਿੱਤਾ 5-6 ਕੁੜੀਆਂ ਨੂੰ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਨਾ ਆਪਣੇ ਮਾਪਿਆਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਇੱਕ ਹੋਰ ਮਾਲ ਲੁੱਟ ਕੇ ਲਿਆਏ ਉੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੇ ਦਿਨ ਚੜਿਆ ਤੇ ਉਹ ਤੇ ਚੜੇ ਗਏ ਤੇ ਕਹਿੰਦੇ ਅਸੀਂ ਸਾਰੀਆਂ ਨੇ ਸੋਚਿਆ ਹੁਣ ਕੀ ਕਰਾਂਗੇ ਉੱਥੇ ਕੋਲ ਖੂਹ ਸੀ ਅਸੀਂ ਸਵੇਰੇ ऐसे के बाथरूम जा रहे मैं कोई छाला मार देती छाला मार देती उन्होंने आके मैं तो खुश नहीं सी मैं उत्ते बेबी ने उठाया खूह के उत्ते सारे मैं क्या मैं सारे याद किया मैं क्या भरजाई मैं जा रही हूँ इस दुनिया तो अपनी इज्जत लेके जा रही हूँ फिर उन्होंने खूह चुकन ने बेहोशा कोई होश नहीं जिसे निकल वो पता नहीं ट्रक्का भी सामने ले आए ਉੱਥੇ ਲਿਆ ਕੇ ਬਾਗਪਟਨ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਛੱਡ ਦਿੱਤਾ ਬਾਗਪਟਨ ਨੂੰ ਬੜਾ ਭਾਰੀ ਹੈ ਮੁਸਲਮਾਨਾਂ ਦਾ ਬੜੀ ਭਾਰੀ ਸਰਾਂ ਹੈ ਉੱਥੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਛੱਡ ਦਿੱਤਾ ਤੇ ਉਹ ਚਲੇ ਗਏ ਉੱਥੇ ਪੀਰ ਦੀ ਵਹੁਟੀ ਬੜੀ ਅੱਛੀ ਸੀ ਬਹੁਤ ਹੀ ਅੱਛੀ ਜਨਾਨੀ ਸੀ ਉਹ ਇੰਨੀ ਵੱਡੀ ਹਵੇਲੀ ਸੀ ਪੀਰ ਇੱਕ ਪਾਸੇ ਰਹਿੰਦਾ ਸੀ ਤੇ ਇੱਧਰ ਧਰਮਸ਼ਾਲਾ ਸੀ ਕਮਰੇ ਸਨ ਸਾਰੇ ਲੋਕ ਰਹਿੰਦੇ ਸਨ ਉੱਥੇ ਰਹਿੰਦੀ ਸੀ। एक दिन की होया मैं रात को मेरी नींदर खुली की भरजाई जी बड़ा रो रहे थे तो मैं क्या मैं देखिया तो पीर की बड्डी का ना बत्ती जल रही सी सामने मैं टुर नहीं सकती थप थप करके मैं टुरी उन्हें देखिया मैं बैठी जाके तो उन्हें इंज मैंने देखिया पढ़न लग गई पढ़ के हटी तो कहती है की गल है तू क्यों रो रही है मैं कह जी मैं हिंदू लड़की हाँ मैनू पकड़ के इतने ले आए ने कहते ना हो बड़ा जुल्म होया कोई गल नहीं तू अच्छी जगह आ गई है उन्हें मेरी इन्नी सेवा की मेरे को टुरिया नहीं सी जाता गर्म कर करके घ्यो गुड़ लोहे रख के मेरा टकोर कराया कुड़ियां मेरी पैरों के टकोर कर मैं टुर नहीं सकती बिल्कुल फिर बेबी नूं जारी कभी दुध पिलाए कभी बच्चे ਉਹਦੀ ਨੂੰਹ ਜਿਹੜੇ ਉਹਦਾ ਪੁੱਤਰ ਜਿਹੜਾ ਸੀ ਨਾ ਜਵਾਨ ਮਰ ਗਿਆ ਸੀ ਨੌਵੀਂ ਜਵਾਨ ਸੀ ਇੱਕ ਕੁੜੀ ਸੀ ਉਹਦੀ ਛੋਟੀ ਉਸੇ ਦੀ ਕਬਰ ਬਣੀ ਸੀ ਉੱਥੇ ਜਿਸ ਵੇਲੇ ਮੈਂ ਉੱਥੇ ਪਹੁੰਚੀ ਤੇ ਉਹ ਕਹਿਣਗੇ ਪੀਰ ਦੀ ਕਬਰ ਹੈ ਮੈਂ ਕਿਹਾ ਪੀਰ ਸਾਹਿਬ ਮੈਨੂੰ ਆਪਣੇ ਘਰ ਪਹੁੰਚਾਏਗੀ ਤਦ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਮੰਨਾਂਗੀ ਉਹ ਪ੍ਰਮਾਤਮਾ ਨੇ ਐਸੀ ਕੀਤੀ ਮਹੀਨੇ 15 ਦਿਨਾਂ ਬਾਅਦ ਉਹ ਆ ਗਿਆ ਲੈਣ ਵਾਸਤੇ ਉਹ ਲੈਣ ਆ ਗਏ ਤੇ ਪੀਰ ਦੀ ਵੱਟੀ ਕਹਿੰਦੀ ਉਹ ਤੇ ਆ ਗਿਆ ਮੈਂ ਕਿਹਾ ਮੈਂ ਤੇ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਭਾਵੇਂ ਉਹ ਕਹਿੰਦੀ ਹੈ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਨਹੀਂ ਭੇਜਾਂਗੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਬੜਾ ਜ਼ੋਰ ਲਾਇਆ ਸਾਰਾ ਪਿੰਡ ਇਕੱਠਾ ਹੋ ਗਿਆ ਉੱਥੇ ਤੇ ਉਹ ਕਹਿਣ ਲੱਗੇ ਇਹ ਗ੍ਰਾਂ ਦੇਖੋ ਪੀਰ ਦੇ ਘਰ ਇਹ ਕੁਛ ਹੁੰਦਾ ਵੇ ਤੇ ਮੈਨੂੰ ਨਾ ਪੀਰ ਦੀ ਵੱਟੀ ਕੇ ਸਾਨੂੰ ਬੁਰਾ ਕਰਨਗੇ ਉਹਨੇ ਮੈਨੂੰ ਬੁਰਕਾ ਪਵਾ ਕੇ ਤੇ ਬਾਹਰ ਥੜੇ ਤੇ ਭੇਜਿਆ ਨਾਲ ਇੱਕ ਛੋਟੀ ਕੁੜੀ ਭੇਜੀ ਕਹਿਣ ਲੱਗੀ ਇਹ ਤੇਰੇ ਕੋਲ ਬੈਠੇਗੀ ਉਹ ਬੁਰਕਾ ਪਾ ਕੇ ਬੈਠੀ ਸਾਰਾ ਪਿੰਡ ਇਕੱਠਾ ਹੋ ਗਿਆ ਲੈ ਕੇ ਜਾਓ ਲੈ ਕੇ ਮੈਂ ਕਿਹਾ ਮੈਂ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਮੈਂ ਨਾ ਰੋਈ ਕੁਝ ਕਹਿੰਦੀ ਗੱਲ पर पेट की वट्टी ने कहा तू पक्की लमी नहीं तो सानू बदनामी होएगी उन्हें बड़ी मेरी सेवा की
फिर मैं अंदर ही चली, वो चले गए तो फिर पीर की वोटी ने ना मैनू कहा कि तू पढ़ी हुई है। मैं कहा हाँ जी हाँ, तू चिट्ठी लिख दे। मैं चिट्ठी लिखी तो उन्हें बंद करा के उस कुड़ी उत्थे एक हिंदू पीर सी, उन्हें अपनी कुटिया उत्थे बनाई हुई सी, उन्हें मैनू ਉਹਦੇ ਨਾਂ भेजिया बुरका पवा के। पीर की वोटी ने उन्होंने कहा पई आदी चिट्ठी, उत्थे मैं गई तो कुड़ी तो उन्हें क्या बाहर ही रह गई। वो बाहर ही रही, मैं ਉਹਦੇ ਨਾਲ ਗੱਲਾਂ ਕੀਤੀਆਂ। वो कहने लगा तू फिक्र ना कर, मेरी भैन उत्थे रहिंदी है तो तेरी चिट्ठी पहुँच जाएगी। इत्थे मैं आई, चिट्ठी मेरी आई तो थोड़े दिनों बाद ना उत्थों आ गए, कहने लगे कि ਉਹਦਾ ਜਵਾਈ ਜਿਹੜਾ ਸੀ ਨਾ अच्छा अफसर ਸੀ, वो कहने लगा एक लड़की तो बड़े ਵੱਡੇ करदी हैगी है ਤੇ ਇਹਦੀ ਤੇ ਪੁਲਿਸ कर रही है, तेनों लैके जान दियो। उन्हें आके किया इत्थे भरजाई जी कहंदे मैं तेरी क्रिया भी कर छड्डी। हां भरजाई जी आए ना उत्थे कहंदे क्रिया भी कर छड्डी। कानपुर तो चाची जी भी आए अफसोस करन, सब कुछ हो गया ते मेरी चिट्ठी मिल गई इन्हां नूं। मासी जी कहंदे चिट्ठी पढ़ी मैं ते मैं आ गई ते रोती है कुछ दे ते जिंदा ही ते वो कहंदे मैं नहीं घबराई। कहंदे मैं उस वेले टेलीफोन की मामा जी नूं शिमले ते लाहौर बाऊ जी नूं कीती टेलीफोन। उन्होंने कहा तू फौरन आ जा। कहंदे रातों रात मैं छड़ के चली गई उत्थे मामा जी भी आए। फिर मैं चिट्ठी च लिखिया दा सी कि मैं कली नहीं आवांगी, कोई वाकफ होएगा तो ਉਹਦੇ ਨਾਲ मैं तो निकलांगी। मैं हुण अच्छी जगह ते बैठी हुई हां, मैं वाकफ होएगा तो जावांगी। ते उन्होंने पंडित जी नूं अर्दनी नूं भेजिया। पंडित जी आए, फिर उन्हें आख्या कि तुसीं जाओ। वो पहला साई मन लैन वास्ते 18 सिपाही सन ते 3 थानेदार सन, एडा वड्डा ट्रक सी। ते पीर दी वोटी ने कहा, उन्हें लिखाया भी तुसीं मेरे इस थां तो ले जा रहे हो, इज्जत ना पहुँचाना, पाक पटन इज्जत ना ले जाना। और रस्ते में आए, उन्हें मैनू सिखा दिता सी भी पुछणगे भाई तू किस नातन आई है, तो तू कह दें कि मैं लाहौर प्लेटफार्म से आई सा ते उत्थों मैं चिट्ठी लिख के पाई है। पीर दी वोटी ने मेरी बड़ी सेवा, पिछले जन्म की मेरी मां सी। उत्थे फिर लैके आए, रात का वेला 18 सिपाही कहण नूं आंदे ने अज जान कंबे, अज मुठ मार के बैठी बेबी नूं नाल लिया। रस्ते बेबी रोन लग पई, दुध पीना उन्होंने एक जगह ते दुध पिलाया। फिर वो कहंदे ने उन्होंने किस तरह पता लग्या तुहाडा। मैं फिर क्या मैं कह जी मैं लाहौर प्लेटफार्म पर बैठी सा तो उत्थों मैं चिट्ठी पवाई है। फिर उन्होंने मैंने पाक पटन छड्डिया। उत्थे मैं पंडित जी नूं देखिया ते मैं ना रोई, मेरा रोना ना अपने मिल गए ने। उत्थों फिर मैं थाना पुलिस में पाकिस्तानी सारे सब पाकिस्तानी सन, 3 थानेदार सन। फिर मैं लाहौर आई कैंप विच, उत्थे कैंप विच उन्होंने छड्डिया। उत्थे मैं कहा चलो शुक्र मैं आ गई हाँ। उत्थे होई रात का मामा जी भी पहुंचे हुए सी उत्थे। मामा जी ने ढूंढिया दौरान पता लगा भी इत्थों पाकट तो चली गई ना। वो हेठा आए, रात का वेला एक जनानी आई, कहती है कुशलिया जी तुहानू कोई हेठा बुलाना आया। मेरी तो जान कम गई, मैं तो ये पता नहीं कौन आया। इन्हें बीच मामा जी ने मैंने दी तो बड़ा ही रोई। मामा जी कहते हैं कोई मेरे को टुरिया नहीं सी जाता, छप फिर मैं वापस आ गई। उदा ही महात्मा गांधी की डेथ हो गई। उस दिन पहुंचे मैं क्या हुण होर पाकिस्तान बन गया, खरे किन्ने मारे इत्थों निकलनी अगरी निकलदी। पर उत्थे मैं पहुंची अम्बरसर ते बाबू जी वगैरह सारे आए दे सन, वो मैनूं लैके गए उत्थों। फिर भाभी जी ने मेरी बड़ी सेवा की। मैं 6 महीने रही हाँ उत्थे, मेरे दुध पिला, मेरे मक्खन कपड़े तो बड़ी सेवा करना। फिर मैं थोड़ी टुरन जोगी हुई। फिर मैं इत्थे आई जदों ते मैं रवि नूं देखिया, रवि बिल्कुल बोट दी बोट इत्थे। मैं कहा भरजाई जी ये कौन है? कहंदे तेरी धी है ना रवि। मैं पछाणिया ही नहीं। मैं कहंदे ने इन्हें ते बदरी दे बच्चे वकन टोकरी च पा के लियाए सन, साइकिल दी टोकरी अगे हुंदी ना ओहदे च पा के लियाए सन। इन्हूं ते बड़ी सेवा दी। रवि ते फुफड़ जी कोल सी, बुआ जी कोल सी ना रवि ते मामा जी नहीं रवि उथे उन्हां कोल नहीं सी, बुआ जी कोल नहीं रवि नहीं सी। हाँ रवि रवि दी सस ने उत्थे ही सी ना, ते उन्होंने कैंप विच देखिया ते ओह लैके आए ना। फिर इन्होंने पढ़िया तो फिर लैके आए। कहंदे सूरज टोकरी च भरजाई कहंदे पा के लियाया इन्हें वाल ते जूआं आंदियां परी दी। असीं कहे कौन है? कहंदी नाई कोल गए वाल भी ना कट्टे हुए। कहंदे बड़ी सेवा की। निर्मला ने नहा धोआ, निर्मला ही सेवा करती रही है। फिर पिछों थोड़े दिन बाद
ਮੈਨੂੰ ਚਾਚਾ ਜੀ ਨੇ ਬੁਲਾਇਆ ਉੱਥੇ ਰਜੌਰੀ। ਮੈਂ ਉੱਥੇ ਗਈ ਰਜੌਰੀ, ਉੱਥੇ ਗਈ ਤੇ ਉੱਥੇ ਥੋੜੇ ਦਿਨਾਂ ਬਾਅਦ ਨਾ ਇੱਕ ਪਠਾਨ 3-4 ਉੱਪਰੋਂ ਉਤਰ ਆਏ। ਚਾਚਾ ਜੀ ਬਾਹਰ ਸਨ ਗਏ ਦੇ ਤੇ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਤੁਸੀਂ ਕੀ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਉੱਥੇ? ਮੈਂ ਤੇ ਡਰ ਗਈ। ਫਿਰ ਚਾਚਾ ਜੀ ਆਏ ਤੇ ਮੈਂ ਕਿਹਾ ਚਾਚਾ ਜੀ ਇਹ ਪਠਾਨ ਆਏ ਸਨ, ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ? ਮੈਨੂੰ ਪੁੱਛਦੇ ਸਨ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਦੂਸਰੇ ਦਿਨ ਹੀ ਮੈਨੂੰ ਇੱਥੋਂ ਗੱਡੀ ਚੜਾ ਕੇ ਤੇ ਇੱਥੇ ਭੇਜ ਦਿੱਤਾ। ਕਹਿਣ ਲੱਗੇ ਇੱਥੇ ਤੇ ਲੁੱਟ ਪੈ ਜਾਏਗੀ ਕੁੜੀਆਂ ਵਰਗੀਆਂ। ਮੈਂ ਆ ਗਈ। ਬੜੀ ਮੁਸ਼ਕਿਲ ਨਾਲ ਹੀ ਆਏ ਸਨ। ਬੜੀ ਮੁਸ਼ਕਿਲ ਨਾਲ ਆਈ। ਫਿਰ ਥੋੜੇ ਦਿਨਾਂ ਬਾਅਦ ਉੱਥੇ ਫਲੱਡ ਆਇਆ ਤੇ ਚਾਚਾ ਜੀ ਫਲੱਡ ਵਿੱਚ ਡੁੱਬ ਗਏ। ਕੌਣ ਚਾਚਾ ਹੈ? ਚਾਚਾ ਫੁੱਫੜ ਜੀ ਸਾਡੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਫਾਦਰ ਨੇ ਸਾਰੇ ਅੱਛਾ ਅੱਛਾ ਅੱਛਾ। ਉਹ ਫਲੱਡ ਵਿੱਚ ਚਲੇ ਗਏ। ਫਿਰ ਉੱਥੋਂ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਾ ਤੇ ਮੈਨੂੰ ਭੇਜਿਆ ਇਹਨਾਂ ਨੇ, ਮਾਮਾ ਜੀ ਨੇ ਤਹਿਸੀਲਦਾਰ ਉਹਨੂੰ ਨਾਲ ਭੇਜ ਕੇ। ਉੱਥੇ ਤਹਿਸੀਲਦਾਰ ਸੀ, ਉਹਨੇ ਫਿਰ ਮੈਨੂੰ ਰੱਖਿਆ ਤੇ ਫਿਰ ਉਹਨੇ ਕੋਈ ਦਸਖਤ ਕਰਾਏ ਥੋੜੇ ਜਿਹੇ ਤੇ ਮੈਂ ਫਿਰ ਵਾਪਸ ਆ ਗਈ ਤੇ ਪਟਿਆਲੇ ਪੂਰੀ ऐसे तरह ही जिंदगी निकल मुश्किल टाइम वो तो बहुत ही मुश्किल से बड़ा बहुत ही मुश्किल कल्ले कल्ले सारे गई। ਆਏ ਨੇ ਉੱਥੇ ਕਿਸੇ ਨੇ ਕੈਂਪ ਵਿੱਚ ਰੱਖਿਆ ਸਨੇ। ਕਹਿੰਦੇ ਸਾਰੇ ਜਵਾਨ ਮੁੰਡਿਆਂ ਨੂੰ ਫੜ ਕੇ ਤੇ ਲੈ ਗਏ। ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਬੰਦੂਕਾਂ मारता ਮਾਰਦਾ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਮਾਰ। ਚਾਚਾ ਜੀ ਕਿੰਨਾ ਚਿਰ ਕਦੀ ਪਾਠ ਰਖਾਨ ਕਦੀ ਅਮਨ ਕਰਾਨ ਸ਼ਾਇਦ ਮੇਰਾ ਬੱਚਾ ਆ ਜਾਵੇ। ਬੜੀ ਦੇਰ ਤੱਕ ਚੱਲਦਾ ਹੈ। ਪਰ ਜੋਸ਼ਾਂ ਕੋਲ ਪੁੱਛਣਾ, ਪੰਡਤਾਂ ਕੋਲ ਪੁੱਛਣਾ। ਬਸ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਹੈ। तो हिंदुआ ने भी मारे मुसलमान के नहीं? हिंदुआ ने नहीं मारे? ਭੂਆ ਜੀ ਤੇ ਬੱਥੇ ਕੈਂਪ ਵਿੱਚ ਹੀ ਮਰ ਗਏ ਸੀ। ਉਹਨਾਂ ਤੇ ਉੱਥੇ ਕਹਿੰਦੇ ਨਦੀ 'ਚ ਰੋੜ ਦਿੱਤਾ ਸੀ। बड़ी बड़ी कुड़ियां नु मार ਸਾਰਾ दिता, ਟੱਬਰ ਬਰਬਾਦ ਹੋ ਗਿਆ। ਹਾਂਜੀ सारी कुड़ियां नु मार दिता उत्थे। ਸਭ बाकी ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਬਾਕੀ सारियां ਸੰਸਾਰ कब्रें सन जड़ियां ਹਾਂਜੀ बाकी जड़ियां सन वो सारियां पता नहीं ਸਾਰੇ ਕੈਂਪ ਵਿੱਚ ਆ ਗਏ ਨਾ। ਕੈਂਪ ਵਿੱਚੋਂ ਫਿਰ ਆਪਣੇ ਆਪਣੇ ਚੱਲੀਆਂ ਗਈਆਂ। ਰਵੀ ਤੇ ਆਈ ਹੈ ਇਹਨਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਹੈਗੀ ਸੀ ਨਾ ਮਾਮੀ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਮੇਕਅਪ ਕਰਦੀ पीर दी वाइफ अच्छी ਹਾਂ सी ਪੀਰ ਦੀ ਵਾਈਫ ਮੇਰੀ ਮਾਂ ਸੀ। ਤੁਸੀਂ ਬਾਅਦ ਚ ਲਿਖਿਆ ਕੁਝ ਉਹਨੇ ਕੰਟੈਕਟ ਮੇਰੀ ਬੜੀ ਰੱਖਿਆ ਕੀਤੀ। ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਮੈਂ ਇੱਕ ਉਹਨੂੰ ਦੋ ਅਸੀਂ ਚਿੱਠੀਆਂ ਮੁਸ਼ਕਿਲ ਹੋ ਵੀ ਜਾਣੀ ਸੀ ਨਾ, ਅੱਛੇ ਇੱਥੇ ਨਹੀਂ ਆ ਕੇ ਮੈਂ ਇੱਕ ਦੋ ਨਹੀਂ, ਚਿੱਠੀਆਂ ਵੀ ਨਹੀਂ, ਭੇਜੀਆਂ, ਕੋਈ ਪੈਸੇ ਵੀ ਭੇਜੇ। ਫਿਰ ਬੰਦ ਹੀ ਹੋ ਗਿਆ ਸਭ ਕੁਝ। ਬੜੀ ਚੰਗੀ ਸੀ ਪੀਰ ਦੀ ਵੱਡੀ। ਉਹਨੇ ਮੇਰੀ ਬੜੀ ਰੱਖਿਆ ਉਹਦੇ ਨਾਲ ਕਦੀ ਕੀਤੀ। ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਕੰਟੈਕਟ ਹੋਇਆ ਨਾ ਨਹੀਂ ਇਹ ਬਾਅਦ ਕਿੱਥੇ ਹੋਣਾ ਸੀ? ਹੋਣਾ ਵੀ ਬਸ ਨਹੀਂ ਇੱਥੇ ਵੀ 2-3 ਚਿੱਠੀਆਂ ਪਾਈ। ਫਿਰ ਪਾਈ? ਬੰਦ। ਅੱਛਾ। ਹਾਂ, ਪਾਈਆਂ ਚਿੱਠੀਆਂ, ਪੈਸੇ ਵੀ ਇੱਕ ਦੋ ਵਾਰੀ भेजे ਭੇਜੇ। अच्छा ਫਿਰ ਖਤਮ ਹੀ ਹੋ ਗਿਆ। कि जवान सी खुद? ਹੈਂ? जवान सी ਨਹੀਂ ਹਮ ਬੁੱਢੇ ਸੀ, ਜਵਾਨ ਨਹੀਂ ਸੀ। ਸਾਡੀ ਸੀ 50-55 ਸਾਲ ਦੀ कहां ਉਹਦੀ। सी? ਉਹਦੀ ਨੋ ਬੜੀ ਜਵਾਨ ਸੀ। बड़े ਉਹਦੇ बुरा हो ਇੱਕ गया ਇੱਕ पार्टीशन ਉਹਦਾ बहुत ਪੁੱਤਰ बुरा ਸੀ ਉਹਦਾ। ਉਹ ਮਰ ਗਿਆ ਸੀ। ਉਹਦੇ ਨਾਮ ਦੀ ਕਬਰ ਬਣੀ ਉੱਥੇ। ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਇਹਨਾਂ ਦੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਹੈ ਕਿ ਤੇ ਅਰਬ ਕੀ ਸਰਾ ਨਿਜ਼ਾਮੁਦੀਨ ਤੇ ਇੱਕ ਪਾਕਪਟਨ ਤੇ ਇੱਕ ਅਜਮੇਰ। पाक पटक पटन है किसके पैदा ਲਾਹੌਰ ਉਹ ਤਾਂ ਪਾਕਿਸਤਾਨ नहीं केड़ी जगह लॉर्ड देखो ਨਹੀਂ ਲਾਹੌਰ ਤੋਂ ਥੋੜਾ ਦੂਰ ਹੀ ਸੀ। पाक पटक ਜੇਲਮ ਵਾਲੀ ਸਾਈਡ ਹਾਂ ਜੇਲਮ ਵਾਲੀ ਸਾਈਡ ਪਰ नहीं जे हमको दूर ही भाई जी तक लेट लेटना तो पीछे रेस्ट करना है, काल रोज करके आज लेट जाओ। ਹਾਂਜੀ ਤੁਸੀਂ ਇੰਜ ਕਰਨਾ ਹੈ, ਆਰਾਮ ਨਾਲ ਲੇਟਣਾ ਤੇ ਇੰਜ ਲੇਟ ਜਾਓ, ਸੋ ਕੇ ਬੈਠਣਾ नहीं नहीं ਫਿਰ ਤੇ ਠੀਕ नहीं ਹੈ। आ रही है तो कर ला आगे कर ले तो नहीं कोई ਠੀਕ ਹੈ।